देहो बाबा जोरिया लगा गे माई। साबहा बैठल तोहे बाबा हो अपन बाबा देहो बाबा जोरिया लगा गे माई। हमें कैसे आगे बेटी जोरिया लगई बाकी जोरिया लगई त भगवान गे माई। हमें कैसे रीना बेटी जोरिया लगई बाकी जोरिया लगई तुन भगवान गे माई। काहे तोय हमारा भेजाबै छो अपन ससुरा। बाबू हो बाबू काहे तोय हमारा भेजाबै छो अपन ससुरा। ससुरा में कैसे रहबै हो बाबू गैया बिना बचिया तोहार। गैया बिना बचिया तोहार। भैया क्या करते रहते हैं? धान के शीशा से बाहर भेल गेरी ना बेटी अमरुद के कली संदमा लगे माई। धान के शीशा से बाहर भेल गेरी ना बेटी अमरुद के कली संदमा लगे माई। साबहा बैठल तोहे चाचा अपन चाचा देहो चाचा जोरिया लगा गे माई। कुर्सी बैठल तोहे भैया अपन भैया देहो भैया जोरिया लगा गे माई। हमें कैसे आगे बहिना जोरिया लगई बाकी जोरिया